बाबा बाबा ये तो देर घर में छाए कुछ भी नहीं मैं बाबा बाबा ही कुछ आए कुछ है नहीं बाबा बाबा ये तो देर घर में छाए कुछ ही गुलाब जो गुलाब है जेको टिण खां पहिरियां घुमाए जी वियो पुट ही वारी मां जो औलाद आहे गुलाब जो गुल आहे अरे बाबा ये तुम्हारी मां जो औलाद आहे हाँ पुट ही कुआरी मां जो औलाद आहे जे पंहिंजे पाप खे लिकाइण लाइ हिनखे गंद जे ढेर ते उथलाए छॾियो ऐं कुता हिनखे कीड़े ॾेई रहिया हुआ पुट हिन जो माण्हू जॾहिं मुंहिंजी कननि ते पई न त मूं वञी ॾिठो त कुता हिनखे खपी रहिया हुआ ऐं पाण में विड़ी बि रहिया हुआ मूं हिनखे छॾाइण जी भरपूर कोशिशि कई पुट मूं ते बि हमलो करे छॾियो मूं मुंहिंजी जान जी परवाह न कई हिन मासूम गुल खे छॾाए वरितो जॾहिं हिनखे मूं पंहिंजे हथ ते कयो न त हिन जूं अखियूं खुलियूं ऐं मूं महसूसु कयो त हिन जूं अखियुनि में कुझु सुवाल आहे ऐं मूंखां पुछी रहिया आहिनि त मुंहिंजी ग़लती कहिड़ी हुई मुंहिंजी ग़लती जो मूंखे एॾी वॾी सज़ा मिली ऐं आहिस्ते आहिस्ते हुन जूं अखियूं बंदि थी वियूं ऐं हिन जो साह जो सॻो हमेशह लाइ टुटी वियो पर बाबा हिन जी मां काॾे वई हुई जो हिनखे कुता खाई विया पुट हीअ उनजी मां त हुई जे हिन मासूम खे गंद जे ढेर ते उछलाए छॾियो हुनजी मां न बाबा न हाँ इहा मां नथी थी सघे जेका पंहिंजी औलाद खे गंद जे ढेर ते उछलाए न बाबा तोखे ख़बर आहे न मां हूंदी हुई मूंखे पंहिंजे हथनि सां मानी खाराईंदी हुई मूंखे मिठियूं ॾींदी हुई ऐं बाबा मूंखे खीर बि पीआरींदी हुई न बाबा न बाबा इहा मां नथी थी सघे हा इहा मां नथी थी सघे बाबा इहा पुट तुंहिंजी मां ऐं हिन जी मां में फ़र्क़ु आहे पुट कहिड़ो फ़र्क़ु आहे बाबा मुंहिंजी मां ऐं हिन जी मां में पुट हिन जी मां उहा औरत हुई जे पंहिंजे गुनाहनि खे लिकाइण लाइ ऐं ज़माने जे ताननि ॿेड़नि खे सड़ण खां पहिरियां ई हिन मासूम खे गंद जे ढेर ते उछलाए छॾियो ऐं तुंहिंजी मां ई कोन ही कुआरी मां जो औलाद आहे बच्चा कुआरी मां जो औलाद आहे बाबा ही चई छा थियो बाबा तू चलो थी वे तू चलो बे बबलू चढ़ियो आहे अरे तू चलो थी मां चढ़ियो आया जॾहिं हिन ॾे में ज़ालिम दरिंदा एॾा कहिड़ा कुता करतूत कंदा न त मूं जहिड़ो इंसान जहिड़ो थी वेंदो पागल बणिजी वेंदो हाणे तूं हिते वेह त मां हिन मासूम खे मिठी पाप वाले करे ॾियां छो त हिन जी मां त हिनखे पंहिंजी गोद न वरितो मूंखे यकीन आहे त हीअ धरती मां हिनखे पंहिंजी गोद में ज़रूरु वठंदी
चवन था बबलू चलो भाई अरे न मां चलो नाया या मां कीअं थी सघे जे मुंहिंजो गुलनि जहिड़ो बचिड़ो ढेर ते उछलाए छॾियो ऐं हुनखे रोलू कुता खाईंदा या मां न बबलू या मां न या ॾहण आहे ॾहण आहे बबलू छाते ॾहण लथी रात को और भाग गई जा अदा बबलू होली बाबा जी कुत्तन के खाइयो आइयो चली छा ओ न कुत्ता बाबे के खाइयो हां के जा कुत्ता बाबे के खाइया लगे तो कुत्तन दा बाबे पिटायो अदा कुदू बाबा सुबह नमाज ते ईंदो आहे न वञे त रस्ते ते गंद जे ढेर ते हुन मासूम खे कुत्ता खाइया कुत्ता खाइया मासूम के अरे तू तो सजे घर के चलियो करी असां जे घर में बात आहे न कुत्ता के खाइंदा अदा कुदू पांजे घर जो बाहर न ओ बाहर उनखे कुत्ता खाइया बाहर कुत्ता खाइया चवी छा तो कल्लकड़ी दई जा अदा कुदू तुम गंदी दोन तो बाबा चए पियो कुंवारी मां तो कल पाप पाए तो बाबा जो केड़ो कम जो परावा उछलाए लगा घर में खंडो जे अदा कुदू दिस गाल बुध बाबा एक नेकीअ जो कम कयो आहे न हां सी बाबा ठीक हो कहे गलत जो कन हिकड़ा लोड़ी अबो अरे सदा तो उन्हनि खे अचण घुरिजे न जिन ये कुदो कम कयो अदा कुदू गाल बुध अल्लाह से उन्हनि खे ज़रूर सजा ॾींदो हा हाणे हिकिड़ो कम कर बाबा ऐं तूं जो पींगो वठो घर जे दर ते टंगे छॾियो वो पालियो परावा ॿार पालियो अदा कुदू जेड़ी मतलब ॾिस तेरे मतलब छिपको लॻो पियो आहे रुगो दड़क बाबा ठीक हो कहे चङनि कमनि जो घर खे सुधारे छॾी हाणे भलाई कम थो करे अरे छा जो मुझे के रखे तो जो रब मुखारो करे छड़ियो आहे बाकी ते सब ठीक आहे न बाबा तू जो केड़ो कम जो परावा उछलाए लगा घर में खणी आहे माण्हू छा चवंदा अरे छा वरी छा चवंदा माण्हू मूं कहिड़ो गुनाह जो कमु कयो आहे ॿारनि खे खणी कब्र हवाले कयो अथमि कहिड़ो ॿियो कयो अथमि बाबा इन हरामी ॿार खे भले कुत्ता खाई वञा चङो न चओ लॻे हरामी हरामी त उहे इंसान आहिनि उहे इंसान जेका पंहिंजी हवस पूरी करण लाइ मज़लूम औरतुनि ते ज़ुल्म कंदा आहिनि ऐं उन्हनि जे ॾोह जी सज़ा मासूम ॿार पैदा करे कंदा आहिनि उहे आहिनि हरामी बाबा हिकिड़ो कमु कर स्पीकर खण ऐं वाइस माण्हुनि खे ॿुधाए त इहो कमु न कर रोक उन्हनि व्याज खोरनि खे जेके वसंदड़ बेड़ा वीरान करे छा अथनि रोक उन्हनि सरदारनि खे जेके पंहिंजी अलाई हठधर्मी ऐं थाके जवान ख़ातिर बिरादरी खे रत में विझारे तबाह ऐं बर्बाद करे छॾनि रोक उन्हनि डॉक्टरनि खे जेके पैसे जी ख़ातिर ॿ नंबर दवाऊं हलाए असां इंसानी जाननि सां खेॾनि था पिया रोक उन्हनि दुकानदारनि खे जेके मिलावट करे ॿिन्ही हथनि सां असांखे लुटे ऐं फुरे रहिया आहिनि बाबा तो खाग में घणई आया मुरलियूं वजाए मरी खपी विया हो बाबा ही कौम सुधरणी कान अरे तो जहिड़ा जे क़ौम में हूंदा न त पोइ क़ौम काथो सुधरंदी तो जहिड़नि खे न औरत जी इज़त जी ख़बर न नियाणे जे एतिराम जी ख़बर त पोइ हीअ क़ौम कीअं सुधरे बाबा चइबो सच फतवा जवान जमान न्याणी चार मोकिले छॾी अथई ॿ महीना लड़ाई कान थी अरे उहा मुंहिंजी धीअ न मुंहिंजो पुटु आहे पुटु मूंखे हुन ते पूरो एतमाद आहे
बाबा बाबा अधीरानी शहर में छा कर दिया धूल पाई दिया शहर में छा अदा खुद को तू धूल छोड़ा तो पाए निकरीवन जय भक्त चितो आयता रुगोती यखी लगे कहानी ने गिरफ्तारी हल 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 बाबा बाबा नकम के जाए जो नकम जो आए नकम करे नकार करे रुको रुको होटल के को पचाए थे जो लो एक टुकड़े जो कोई में ठोकराई दो बाबा बाबा अतो तुमको मुके मारे पे भला छो हां उधर तो उन्हें गाल देते ना उन्हें तो सनो सफा सत्यानाश करे चले घर के बर्बादी तबाह करे चले भाई हाँ कोई मैं इसको पागवान सोच तुझो वो अच्छे इस जमीन का आयु का कौन है हां बाबा हां बाबा बाबा रास्ते में आते तो हां हां वो दुकान है कहां खुद लो चलो मां हां अच्छे तो हां आते तो आते अदा अदा जवाब जी गाल तो करे ना हाँ हां हां आते यार बनिए ते वो फसुल सर गयो खबर नहीं देर वाले छोकरी थे तो बाबा बाबा अगे अम्मा मानी खारंगी हुई न हाने त अतिरानी भी पढ़े थी पई बाबा मुखे मानी कौन थी वणे बाबा यार को तू सब चेरे आई तुझी मां थी ना तो तोखे पंहिंजे हथ सामान खाराया ऐं राणी राणी के पढ़ण लाइ शहर वियल आहे इंशाल्लाह उहा तालीम मुकमिल करे अची वेंदी उहा बि तोखे पंहिंजे हथ सामान खाराई हाँ बाबा जॾहिं अतिरानी ईंदी न हाँ पोइ पाणे मां मानी खाईंदुसि बाबा हाँ ठीक आहे पुट हाणे भला मां ॿाहिरि ज़मीन तो चकर ॾेई पहुची थो अचां ठीकु आहे बाबा ठीक है बाबा तो खुद भी मुखे मारे तो ऐं अदा जवाब भी खर्ची न थो ॾे छा थियो अथई चरिया अदा जवाब दे तो खुद किन्नू है किन्नू सुने जमीन जो कम तू तो अकेलो करे हुरगो खाए तो खाए हेडो पेट थी हो तो अदा तू अकेलो बनिए ते छो कम कंदो यार अरे ज़मीन जो कोड़ो कम हूंदो आहे वेंदो आहे चकर ॾींहुं मोटी ईंदो आहे कम वरी करिणो आहे ज़मीन ते अदा जवाब दे अॼु खां कोन्हे आऊं तो तव्हां गॾु ज़मीन ते अरे बाबा हाणे ध्यानु रखो हल ॿियो अदा जवाब दे इलाही ॾींहं थी विया आहिनि बाद में दुकान जा गंजा 20 रुपया ॾेई करे गंजा गई था ये कल्याण को सुभाणे ठीकु
पी माओ जी इज्जत के पड़े हुआ है, सच्चर के पड़े हुआ है, सामी के पड़े हुआ है, ससुई के पड़े हुआ है, मालवी के पड़े हुआ है, वो सिंधी जे सुरमार शाह लतीफ के पड़े हुआ है, पंजो पाड़ के पड़े हुआ है। रानी मुझे नडपन खां वठी हिन महिल जी ज़िंदगीअ में तो राणी खां सवाइ ॿियो कोई न आहे। मुंहिंजी इज़त मोहबत ऐं प्यार जो भरम रखिया। मां जिथे भी रही आहियां, मुंहिंजे दिमाग़ जो लाशौर हिस्सो हमेशह सुजाग रहियो आहे ऐं मां जिथे बि हुजां सदाईं मुंहिंजे दिलि जी धड़कन मुंहिंजो सोट मुंहिंजो वाजिद रहियो आहे। राणी अलाए छो मां जॾहिं तोखे ॾिसंदो आहियां पंहिंजे दिलि खे जलींदे बि पाण ते कंट्रोल न आहियां करे सघंदो। ईअं लॻंदो आहे जीअं ख़्याल गर्मीअ जे घाट में पिसजण जी कोशिशि कंदा हूंदा आहिनि। तॾहिं मां बि माज़ी जा वर्क ॻाईंदी आहियां ऐं यादुनि जी सेरी विछाईंदी आहियां। हुन सेरी ते मूंसां गॾु सिर्फ़ु मुंहिंजो वाजिद ई हूंदो आहे। राणी मुंहिंजी बि हयाती तो खां बिना ईअं आहे जीअं सहरा में बीठल बिना पंहिंजे को वणंदो आहे। मां जिथे बि हुजां, किथे हुजां या पर कॾहिं बि मूंखे पाण खां परे महसूसु न कंदो आहे, छो त मां जिथे बि हूंदी आहियां तुंहिंजी तांग मुंहिंजे मन अंदर में सदाईं रहंदी आहे। राणी अलाए छो इहे सभई सुञाणप हुजण जे बावजूद मूंखे थोरो डपु थींदो आहे। मूंखे तुंहिंजो प्यारु नसीबु थींदो पियो आहे। चिकरे जफ़ून मुझो तूं इहो त सम्झी त राणी शहर जी रोशनी ऐं वक़्त जे वाचूड़नि में पंहिंजो पाण विञाए वेहंदी त इहा तुंहिंजी भुल ऐं तुंहिंजे एतमाद जी खोट आहे। राणी मुंहिंजो बि तव्हां यही उमेद आहे, पर हितां जे माण्हुनि जा वात अलाए छा छा पिया कंदा हुआ। माण्हू ऐं खून जा वात कीअं बंदि कया आहिनि वाजिद? मां तोखे वधीक कुझु बि नथी चई सघां, रुॻो एतिरो चवां त मुंहिंजे करे कॾहिं बि मुंहिंजे पीउ, मुंहिंजे भाइरनि या तोखे शर्मिंदगी जो मुंहुं न ॾिसणो पवंदो। केर हाणे थकियल आई आहियां, मां आराम कंदसि। ठीकु आहे, तव्हां आराम कयो। मां बि जाते जो इंतज़ार थो कयां। ऐं ॾाढे टाइम थियो। बाबा घर कोन्हे? जाते ॿाहिरि वियल आहे काथे। बेटा वाजिद, तू बनी तो मोटी है। हाँ चाचा बनिए तो माशाल्लाह फसल भी सुबह से आए। माशाल्लाह। बेटा मां सोचा पियो त फसल की रानी की काली में तो तव्हां बि मुंहिंजी शादी कराए छॾियो। चाचा जी तव्हांजी मर्ज़ी। हिन जी सोच जाए, हिन जी शादी कराए जाए। बाक़ी असांजे बारे में न सोचे। तुझे बारे में सोचा न, अने सुधरे लाइ बारे में मां कोन सोची तुझे। छाती सुधरा हिकड़ी भेण हुई सावेण खान साहब के ॾेई छॾी। उचे हाथ ॿुॾे वटि हिकु तड़के तो पणजी पवां। अरे तो शर्म न थोड़े। तुझी शादी अरे मां कोन सुधरे लाइ शादी कराई दो। जे शादी कराई दो उहा मूंखे पालणी पवंदी, कोन कराई दो तुझी शादी। जेसिताईं न सुधरंदे ईअं ई मरी वेंदे, ईअं ई कपी वेंदे। वगार ॿुधो, मुंहिंजो नालो बि खुदन ऐं खुदन वॾो खेॾ करा। कॾहिं अहिड़ो कंगड़ ॻिचीअ में विझंदो साईं राजन खे ॾिसी मां मर्याद थी जेका मुंहिंजो ख़्यालु तव्हां त मुंहिंजा दुश्मन आहियो, दुश्मन। हा सही, माणे मर्याद खे वॾा सुख ॾिना हुयई। असां तुंहिंजा दुश्मन आहियूं। हिकिड़ी भेण अथई, उहा बि तुंहिंजी दुश्मन, वाजिद बि तुंहिंजो दुश्मन, हू गुदाम चरियो बि तुंहिंजो दुश्मन, ऐं मां पीउ बि तुंहिंजो दुश्मन। हा हा सभु दुश्मन हो मुंहिंजा, कोई कोन को मुंहिंजो। अरे अरे कहिड़ो पीउ हूंदो आहे जेको औलाद जो दुश्मन थींदो आहे? अरे मूं त सोचियो हुयो त तूं सुधरंदे ऐं पीढ़ीअ में मुंहिंजो सहारो वठंदे, पर तुंहिंजे ज़मीर ते न दिमाग़ ते न दिलि ते बेग़ताई जी दस ॼमी वई आहे। दस छॾियो सुधरी वेंदो। मुश्किल
जो सुधरण मुश्किल आहे। ई बेज़मीर इंसान आहे। इनखे जेकॾहिं सुधरणो हुजे हा न त कॾो को अॻ में सुधरे हा। हाणे कोन सुधरंदो। ओ बाबा यही लफ़्ज़ ये तो जा लफ़्ज़ मुझे अंदर के वठन था वठन जीअ खे जी न ॾिठा कहिड़ो न घर में मां रहा हल घेरे में रहा घेरे में रहा। न चवंदा कयो चाचा वॾो आहे हिन खे कुझु करे वञे कोन्हे चङो पुट तूं इहो ॿुधाए त बबलू किथे आहे? हुन मानी खाधी हलाइनि चिरियाण बचियो आहे। ॿी चिंता मारे थी पई। चाचा बबलू हिते ई वेठो 20 रुपया वठी वियो ॿार शइ वठण। चङो पुट हुनखे वठी ॾिस ऐं हेॾा मोकिलियसि। मानी खाधीअ थी हलाइनि। ऐं हा चाचा राणी आई आहे अंदरि आराम गाई आई है ठीक है। बाबा की आया था? बिस्मिल्लाह खया खोर नम्मा पली थी यानी तो गाई खेरा साथ नहीं देना थियो। बाबा मां बिल्कुल ठीक आया। आई खैर सां इम्तिहान बि थी विया। बस अलाह करो त रिज़ल्ट सुठो ईंदो। लाख वो मुझे फल के अखबार कर दो तो तू पढ़ी पास थी मुझे इन पीरियड में नालो रोशन कर दिए मुँह माण्हू जा भेणा ताना सही तोखे पढ़ाइण लाइ शहर मोकिलियो थिए बाबा जीअं अव्हां मुंहिंजी परवरिश कई आहे मूं ते एतमाद कयो आहे मां चाहींदसि त हर वालिदैन पंहिंजी औलाद तरफ़ ईअं ई ध्यानु ॾियनि। मां जुर्मेरनि ताननि को बिल्कुलु कोन ॾिठुसि ऐं पंहिंजे सही जवाबु तूं न्याणी तोखे न्याणी कीअं चवां तूं त मुंहिंजो पुटु आहीं न तूं मुंहिंजो सुहिणो पुटु आहीं तोखे लॻाए छॾी अथमि धीअ हाणे मुंहिंजी इज़त जी ॻाल्हि हाणे मां ॿुधां थो वञी त पोइ मोटी अचां ठीकु आहे। जी बाबा काश दुनिया में हर वालिदैन ईअं ई हुजे ईअं ई पंहिंजी औलाद ते एतमाद करे। हर शइ अॻिते पोइते करे छॾे। तू मूंखे त ॾिसी परेशान छो थी वई हाँ ही असांजो ॻोठु आहे ऐं मां ॻोठ जे अधेरे जो पुटु आहियां यानी असीं चङा आहियूं ॻोठ जा। नादर खान तूं पंहिंजो पाण खे हिन ॻोठ जो चङो थो चईं पर चङा त ईअं न आहिनि कंदा जो बिना दर खटकाइण जे कंहिंजे घर हलिया अचनि। ओके बाबा हाणे ॻाल्हि ॿुध न जॾहिं खां यूनिवर्सिटी जूं मोकलूं थियूं आहिनि ऐं तोखे मूं कोन ॾिठो आहे हिकु आशिक़ जे दिलि में सिक त पैदा थींदी न आहे मूंखे सिक लॻी ऐं मजबूर थी तो वटि हलियो आहे। मूंखे तुंहिंजो ईअं मुंहिंजे घर अचणु बिल्कुलु बि पसंदि न आहे। ओके बाबा ओके ठीकु आहे पोइ ग़लती थी पर हिन दिलि जी ग़लती आहे
जेका मूंखे मजबूर थी करे तो वटि अचण लाइ तोखे चङी तरह ख़बर आहे मुंहिंजी तबियत जी बि ऐं मुंहिंजी आदतुनि जी बि तूं इहो बि ॼाणी थो त मुंहिंजो रिश्तो मुंहिंजे सौट सां तइ थियल आहे मां हुनजी अमानत आहियां हुनजी मंग आहियां कोई बि अहिड़ियूं ॻाल्हियूं रानी डार्लिंग कृष्ण तू पढ़ी लिखी आही वो सोचो त तू कुछ मॉडर्न थी हूंदी है पर वेरी सैड यार तू तो सारी गोथराणी छोकरी आई गाल नंढपण जा मंगणा त छा निकाह बि न लॻा आहिनि निकाह बि जाइज़ न आहे असां ग़रीब माण्हुनि जी वाता निकितल लफ़्ज़ निकाह जेतिरी हैसियत रखंदो आहे नादरखान ऐं रही ॻाल्हि नंढे हूंदे जी त मां ऐं वाजिद नंढे हूंदे खां हिक ॿिए खे पसंदि कंदा आहियूं मां कॾहिं बि न चाहींदसि त मुंहिंजे करे मुंहिंजे घर वारनि खे का बि तकलीफ़ थिए मुंहिंजो घोटु थींदो त सिर्फ़ु वाजिद वाजिद घोट थींदो नो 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 ले वाजिद घोट थींदो ॻाल्हि ॿुधी छॾ जेकॾहिं तो अहिड़ी हरकत कई न त पाण सम्झी थी ऐं बर्दाश्त कोन कंदुसि तूं मुंहिंजे मोहबत जो मज़ाक पियो उॾाई वाजिद तुंहिंजो मुड़ुसु थींदो न कोन थींदो मुड़ुसु छो छो त मां तोसां प्यार कयां थो तूं मुंहिंजी पसंदि आहीं ऐं मुंहिंजी पसंदि कंहिं ॿिए जी थिए इम्पॉसिबल कहिड़ो प्यार छाजो प्यार कीअं थींदो आहे प्यार छा मूंखे ख़बर नाहे त तूं हिते केतिरा खीस कया आहिनि ठीकु आहे मां पापी आहियां मां गुनाहगार आहियां मूं काफ़ी नियाणियुनि जूं इज़तूं लुटियूं आहिनि काफ़ी घर बर्बाद कया आहिनि पर तुंहिंजी न मन मुर्ग मूंखे मोहे विधो आहे मूं सभु कुझु छॾे ॾिनो बसि तोसां शादी कंदुसि न सभु कुझु सीख थी वेंदो प्लीज़ तूं छा थो सम्झी त इहे मुंहिंजे घर अची मूंखे तंग कंदे ऐं मां तोसां शादी लाइ तयारु थी वेंदसि इहा तुंहिंजी भुल आहे मां चवां थी महिरबानी करे तव्हां निकिरी वञ हले वञ निकिरी वञ मुंहिंजे घरां ऐं मुंहिंजी ज़िंदगीअ मां तुझी जिंदगी में निकली तू मुझी जिंदगी है जिंदगी में सदा कोई जिंदा रह सके तो अर्गिस न मां तो को छड़ीस ओके तो तू मुझी मोहब्बत छो एतराफ करणो पवंदो ठीक है जेकॾहिं तूं चाहीं थी त तुंहिंजी ज़िंदगीअ मां निकिरी वञा त पोइ रस्तो निकिरियो आहे त मां पंहिंजो पाण खे हिन ई घर में गोलियूं हणी शूट करे छॾियां हले मुंहिंजी रत तुंहिंजे कदमनि में अची करे त जीअं दुनिया खे ख़बर पए त आशिक़ कीअं महबूबनि ते क़ुर्बान थींदा आहिनि नादिर खान तुंहिंजे दिमाग़ ते वॾे को भूत सवार आहे भूत त सवार आहे मुंहिंजे दिमाग़ पर वॾे को न तुझे इश्क जो भूत सवार है पर अॼु मां तो वटि वॾे ते ख़ुशि थी न तुंहिंजो आशिक़ थी आहियां मूंखे पंहिंजे प्यार जी ख़याल आहे मां चवां थी निकिरी वञ हितां अॼु दुनिया खे मां ॿुधाईंदुसि त तूं नादिर खान जी मोहब्बत खे केतिरो ठुकराई ऐं मां हाणे जो हाणे पाण खे ते उॾा छॾियां जेकॾहिं हिन मन पाण केतिरी मारियो त सॼो इल्ज़ाम मुंहिंजे भाइरनि ते ईंदो मुंहिंजी ज़िंदगी तबाह थी वेंदी कीअं जान छॾाए हिन जानवर मां ठीक है तो तैयार है नादिर खान तूं ईअं नथो करे सघीं तूं पढ़ियो छा आहे मां छा कयां मुंहिंजी मजबूरी आहे मां जॾहिं किताब जो वर्क खुलायो त हर वर्क ते मूंखे राणी मिली इन में मुंहिंजो हिकिड़ो ॾोह आहे ऐं बाक़ी जेके दुनिया जी सब्जेक्ट जी ॻाल्हि थी करे तूं त मूं घणो कुझु पढ़ी छॾियो आहे
हूँ शौर जी खोट आहे तुझे दिल में मुझी मोहब्बत नाहे ओके गुड बाय डार्लिंग गुड बाय ना बाय मां तो वाइदो थी गया तमाम असां शादी जरूर कंदस पर मुझे को शर्त आहे हिकिड़ो शर्त डार्लिंग तू हुकुम त कर हू केरु अफ़राद हुयो न उन डूंगर दारे पंहिंजी शीरत जे लाइ खीर जी नदी बहाइण जी कोशिशि कई न बहाए सघियो पर नादिर ख़ान बहाईंदो आसमान का तारा लाहे तुझे गंद में विछाए सघे थो नादिर ख़ान तू हुकुम कर मां चवां थी ये सब शयूं तुंहिंजी पहुंच खां परे आहिनि तू रुगो हिकिड़ो कमु कर ओके हुकुम कर कहिड़ो कमु आहे तू शाह साईं जो रिसालो वठी उनखे चङी तरह यादि कर उन जो हिकिड़ो लफ़्ज़ चङी तरह पढ़ी ओए तो हुआ टच मां तोसां शादी लाइ तयार हूंदसि ओके डार्लिंग शाह साईं जो हिकिड़ो रिसालो अरे तू हुकुम कर 4 साल याद कयां मां इहो को प्रॉब्लम आहे मां सम्झां दिली दिल में तू मुझी मोहब्बत मने चुकी है ठीक है मां डार्लिंग पंहिंजे ना प्रॉमिस ते कायम रह मां चवां थी न मां पंहिंजे वाइदे ते क़ाइम हूंदसि तू पहिरीं यादि त करे अच दिल्ली नथी चवे भेण ओके जे तोखे हासिल करणो आहे न वञणो पवंदो ओके बाय डार्लिंग ओके अजीब चयो बेवकूफ़ इंसान हूं कि मां कहिड़ी मुसीबत में जी फासी आहियां या अल्लाह हेॾो आसान आहे शाह जो रिसालो तू केरु आहीं मां हा तू केरु आहीं तू ऐं हिते कीअं आई आहे मां औरत आहियां हू मूंखे पटींदा हू मूंखे चटींदा तोखे केरु बि कुझु कोन चवंदो तू पंहिंजो पाण संभाल तू आहीं केरु न हू तोखे बि पटींदा तोखे बि चटींदा तू बि औरत आहीं हा तू बि औरत आहीं केरु कुझु बि कोन चवंदो मुंहिंजी भेण केरु कुझु बि कोन चवंदो तोखे कुझु न थींदो केरु तुंहिंजे विच में ईंदो भेण मां तुंहिंजी भेण आहियां सॼी ज़िंदगी मूंखे के भेण करे सॼो ई कोन्हे मां तुंहिंजी भेण आहियां हिते केरु बि तुंहिंजे विच में ईंदो केरु बि तोखे कुझु न चवंदो तूं इलाही परेशान आहीं तूं अंदरि हली आराम कर तू भेण थी करे मुंहिंजी हिफ़ाज़त कंदी आहे न तू भेण थी करे मूंखे कीअं थी बचाए सघी मां त मां हुयसि मां हुनजी हिफ़ाज़त न करे सघियमि मां हुनखे न बचाए सघियमि कुत्ता खाई विया हुनखे खाई विया वो मरी विया इनखे को वॾो सदमो आहे इन सां ज़रूरु को ज़ुल्म कर तू परेशान न थी हा मां है तोसां गॾु ॿियो छा वञी करे तूं अंदरि आराम कर ही घर तुंहिंजो ई आहे अच मुझे करा हा ही घर तुंहिंजो
तुझी भेण आहे तू काय अचू मुसा अची शेर खान बुरायो गई हुंदई का चोरी तरे घुरायो भई बाबा उचे कुछ कमा वठी कहिड़ो कमु आहे हाणे थाट बि खणी वॾे जो पुटु आहे नादर खान वो बाबा राणीअ सां गॾु पढ़ंदो अरे जे राणीअ सां गॾु पढ़ंदो आहे त कहिड़ी अरबा खदा थी पई वॾे शेर खान चए थो त नादर खान राणीअ सां मोहबत कंदो मजबूर को थिए त राणी सां बाबा हीअं कोन थो वठे अरे लानत थो विझां मां इन्हनि 5 लखनि ते अरे अरे तोखे इहा ॻाल्हि कंदे इज़त गैरत कान आई बाबा गैरत जी कहिड़ी ॻाल्हि आहे वॾे पंहिंजा पैसा थो ॾे ज़ोरी त कोन थो थिए न ऐं ॿियो वैस पुछे त शफ़न में मुंहिंजी हुज आहे अरे असां कॾहिं वॾेरनि में अहिड़ी हुजूं कयूं आहिनि छा जो हूअ मुंहुं में उच थो रखे असीं ग़रीब सूं आहियूं पर अहिड़ी हुजूं कोन था सघूं हुन जूं 5 लख रुपया हेॾो ज़मानो थियो अथई रिटायर थियो थी ॻाल्हि सम्झे मुंहिंजो गहो चढ़ी पवंदो उहे बि माण्हू अॼुकल्ह छोकिरियूं विकिणनि था छा अरे लानत आहे उन्हनि ते जेके पंहिंजूं न्याणियूं जानवरनि वांगुरु विकिणनि था लानत आहे उन्हनि ते लानत मां एॾो बेगर ते पैसे बि न आहियां जो पंहिंजी न्याणी टकनि एवज़ विकिणां अरे न्याणी त सत क़ुरान हूंदी आहे तूं कहिड़ो भाउ आई जो क़ुरान खे थो विकिणी पंजनि लखनि में हिन वाजिद खे पढ़ाए वठंदासूं ऐं मां बि पढ़जी पवंदुसि शर्म कर खुदू शर्म कर अरे तू कहिड़ो भाउ आई जो भेड़ खे विकिणी थो अरे ॿाहिरि त भेड़ुनि जा घर चला थींदा आहिनि ॿाहिरि त भेनरुनि जा कूंगरा हूंदा आहिनि तो जहिड़े बेघर त पाके को न को शर्म न हया बाबा साल रुगो तुंहिंजो मुस आहे तूं चाहे थो त वाजिद पढ़जी वञे मां कुंवारो मरी वञा ये मूं त तोसां साड़ ज़रूरु आहे पर इहो न त तूं कुंवारो मरिजी वञ पर मुंहिंजो साड़ इहो आहे त तूं सुधर तोते सख़्ती न लाइ थो कयां त तूं कुझु सुधर पर तुंहिंजो सुधरण जो को प्रोग्राम ई न आहे जाए थो हिकु मिंट कोन सां दे मूंखे कोन सां दे निकिरां थो मां पाणे अदा तू काले भी नहीं दे मुझे भा ये घर तुझो ही आहे ना है मुझे घर ये घर वाजिद खान जो आहे ने घर में मुझे गाय से तक देखा मां मरिया तो हुई ख्याल रख दी ऐं तव्हां सब मुझे दुश्मन थी बिठायो अदा मुझे अखियुनि में गौर सां ॾिस मां तुंहिंजी भेण बि आहियां मां तुंहिंजी माउ बि आहियां मां तुंहिंजी इज़त बि आहियां ऐं तुंहिंजी गैरत बि आहियां अदा ॿाहिरनि ते त भेनरुनि खे फ़ख़्रु हूंदो आहे कि ॿाहिरि त भेनरुनि जी इज़तुनि जा रखवाला हूंदा प्रतिभा या ठीक की इज्जत थाजी ये मुझे समझ नहीं अरे छा कदे तूं छा कदे ॿुधाए न मूंखे छा कदे तूं बाबा अचो तव्हां हलो बाबा अचो न अस्सलाम वालेकुम मराठे वालेकुम अस्सलाम गुलाब खान अच्छी हैं
बढ़िया कंदू धारी गई सुको यार ने पाण के बुरे निगाह माण्हू बुरे निगाह सां कोन था ॾिसनि गरजी लॻल अथई गरजी यार दिल तो कहती घर में इज्जत न हूंदई न ॿाहिरां छो कंदा अरे तो चवां तो मुंहिंजी दिल थी चए घर छॾियो हलियो वञा मता गरजी काॾे वेंदी ॾंडो खण मामे शपन खां पोइ बि घर जो वॾो तूं त आहीं न घर में टके जी कार टोपी दराड़ ते चापर टको घुमंदा था वत वञी तो उनखे ॼण मुल्क ई असां घर में पापो अची घर जो वॾो पढ़ो हां सुधरी पवां त बाबो ॻाल्हाया या दुनिया ॻाल्हाया या पंहिंजूं ग़लतियूं न भाऊ इल्म पढ़े ऐं जाइ जो हिते कोई कम न थई हाँ यार वो तो थी बाबे जो पढ़ो न पढ़ियास सोबत जो असर थियो तो जड़ी संगत होली दा मैं तो के घलियो न पढ़ खाली पाण न सगी लाख लाना तो कोन भाऊ बुद्ध और ये ते कोन पर दुनिया में ॿिया बि त कमकार आहिनि को दुकान खोल धंधो कर ॿियो कुझु न जमीन जा कमकार त आहिनि ई आहिनि न हूं बि भाऊ ही सिंध समूरी सोन आहे ॿाहिरां माण्हू देसी कमकार करे फ़ाइदो वठी आ असां सॼो ॾींहुं होटलनि ते वेही ऐं दाल हणंदा था वतऊं त सिंध खे धारिया खाई विया सच तो जय शहर में वञस री होटल खाली असां तो को चाय पणवा जी इज्जत कोन थई कुर्सी कान थी मिले एडा होटल भरियल आहिनि छा कजे गुरु बागा सब होटल ते अध कोप ते सॼो ॾींहुं वेठा आहिनि यार मां ॾिसां थो बटेलीअ जे करे कम सही हो त ठीक कान था विगो मां ख़ास बाबू बाबा सही कोन थो अरे प्यारो आई मामे शपन के बस हां जी बाए को तो इए करे तू तो सॼो ॾींहुं वठी तो रोलंदो नी गाल देस बाबू ई मां अदी राणी जी पढ़ाई जे करे परे पिया पर राणी त हाणे पढ़ाई मुकमल करे आई आहे न हाँ मोटी है यार हिकड़ी ॻाल्हि आहे राणी महिनत कई आहे इंशाल्लाह मंजिल माणी थी करियो दिमाग गलत रीत मेहनत जो कतरो जे दौर में आहे किथे पैसे जो पावरा चमचागिरी जो दौरा खर्च कराया थी बाबे को ने रानी एडा खर्च कराया थी बाबे को पैसा चाहे बुरा बाबे जो मुंह टे पर जो थी वने ओने रानी के करे इजी पैसा करे वो पी के हाने खर्च कराया थी मिलेस नौकरी खबर पे ये जरूरी नहीं हर पढ़े लिखे के नौकरी मिले अखर शनार तो क्या सुनी हूं को जरूरी तो नहीं तो नौकरी जे लाइ माण्हू पढ़ंदो आहे चङा हाणे छॾ ॾियनि ॻाल्हियुनि खे अच त हलूं को भला चाहे वोट पैसा कोन मतलब मुझे याद ओ माने सफा खर्चो ले लो गई आहे केड़ी गाल हलू हल वॾी मूं वटि खर्चो आहे त मां कहिड़े
सभागी सॾींदा आहियूं। सौभागी केॾो प्यारो नालो आहे। पर मां आहियां निभागी। छो भेण ईअं छो थी चई? जिनजो हिन दुनिया में केर बि न हुजे उहो सभागी कीअं थी सघे? ज़रूर तुंहिंजे भाई, तुंहिंजे पीउ, तुंहिंजी मां जो नालो जिक्र रखियो हूंदो। ज़रूर उहे त हूंदा न। न न ई मुंहिंजो को भाउ आहे ऐं न ई माउ पीउ। मूंखे नाहे ख़बर त भाउ छा थींदो आहे। माउ पीउ उन्हनि जी बि मूंखे नाहे ख़बर। नंढी हूंदी हुयसि त सॼो शहर रुलंदी हुयसि। जवान थियसि त अधु शहर जा माण्हू दर ते ईंदा हुआ। मतिलब त जंहिं घर में मुंहिंजी परवरिश थी आहे या जेको माहौल आहे उन घर ऐं माहौल में को बि रिश्तो न हूंदो। हिते अचणु, तोसां मिलणु ऐं कचहरी करण खां पोइ मूंखे इहो अहसासु थी रहियो आहे त मूं बालकपण खां जोबन जा ॾींहं कंहिं बयाबान जंगल में गुज़ारिया आहिनि, जिते नंढी हूंदी त उन्हनि बचड़नि तां मां फिदा थींदी आहे, उन्हनि तां पंहिंजी जान ॾींदी आहे। पर जॾहिं उहे जवान थींदा आहिनि त उन्हनि खां सभु कुझु विसरी वेंदो आहे। सभु कुझु माउ भेण उन्हनि में इन ॿिन्हिनि में को फ़र्क़ु नज़र न ईंदो। पर मां निभागीअ त नंढे हूंदे खां ई न माउ ॾिठी आहे न पीउ, न कंहिंखे बाबा करे सघियो आहे न कंहिंखे अम्मा। पर भेण तूं आहीं केरु ऐं रहंदी किथे आहीं? मां शहर जी कुंड जे उन कचरे में रही आहियां जिते अक्सर शहर जा गंदा माण्हू पंहिंजो गंद उछलाईंदा आहिनि। जे ॿुधी जी ऐं पुछियो अथई त पोइ ॿुध, मां हिन समाज जे बदमाशनि, जुड़वाक इंसान जे रूप में जंगली बगेड़नि, वेशी दरिंदनि ऐं शेवती कुतनि जो पटियल जिस्म आहियां। मां नंढपण खां समाजी रीतियुनि, खुदिन बुराइनि ऐं अहिड़े माहौल खां बग़ावत करे पंहिंजे ज़मीर सां झेड़ींदे मुंहिंजो अधु मुअल जिस्म खणी हिते पहुती आहियां। मूंखे सहारो घुरिजे भेण, मूंखे सहारो घुरिजे। तूं मुंहिंजी भेण आहीं ऐं मां हर मुमकिन कोशिशि कंदसि त मां तुंहिंजी हिफ़ाज़त कयां ऐं तुंहिंजी हर मदद कयां। हा भेण, मां गुनाहनि मां तंग थी चुकी आहियां। मां अहिड़े माहौल में पंहिंजे वजूद मां पैदा थियल ॿार खे मजबूरन कचरे जे ढेर ते उछलायो, जेके रोलो पुत्र चीरे फाड़े खाई मारे छॾियो। हुनजो मौत मुंहिंजे दिलि दिमाग़ में समाइजी वियो आहे। हुनजी दाव भुख ऐं बेगुनाह मौत मूंखे मरण, आबद करण या हुतां निकिरण में मजबूर कयो। मूंखे बस कर मुंहिंजी भेण, बस कर। लेकिन पहुंचू घर सब के रात लगी तो है। हाँ बाबा, हिन सां वॾो ज़ुल्म थियल आहे। हिन जूं हसरतूं, हिन जा ख्वाब, हिन जूं ख़ुशियूं, हिन जी तमन्नाऊं सभु ॼण त कंहिं वेकिरे में लुही वियूं आहिनि। हाँ चाचा, हाणे मां
थी चाहियां। खुदा कंदो तुझी या तौबा ज़रूर पूरी थी। ऐं तूं ही कराए दिए, तू ही कराए। ये हाणे वरी को आराम कर। चुराई बबलू, अरे बस सदको वञा मुंहिंजा मिठड़ा भाउ। कीअं आहीं? हा? न मां ठीक न आहियां। ठीक नहीं? पर छो? ही त सही। छा आहे? मूंखे ॿुधाए, छा थियो आहे मुंहिंजे मिठड़े भाउ खे? तू मूंखे छॾे शहर हली थी वञे। अदा खुद हर रोज़ मूंखे मारे थो। न रो न। रानी मां तोखे छॾे काॾे बि न वेंदसि। मां पंहिंजे भाउ सां गॾु हिते ई रहंदसि। हा रानी, तू मूंखे छॾे हाणे शहर कोन वेंदी आहे। रानी छॾ। ही चरियो आहे तोखे पाण जहिड़ो करे छॾींदो। वाह वाह, मूंखे पंहिंजे भाउ सां ॻाल्हाइण ॾे। रानी का ॻाल्हि पुछाए। हा? भला तुंहिंजे शहर में न ईंदी चवंदा ते ॾाढियूं मायूं सुहिणियूं आहिनि। हा? मां तोखे हुते चयो न। मायूं सोहणियूं आहिनि। भला बाबा, मां पंहिंजे भाउ खे परणाए शहर मां। मूंखे परणाइणी आहे। बबलू शादी कंदो। बबलू हाणे वञ तूं अंदरि वञी मानी खा। वञ। मां ये मानी कोन खाईंदुसि। तूं भला मूंखे एॾो तंग छो थो करीं? हा मां हाणे मानी पंहिंजी भेण जे हथनि जी खाईंदुसि। अॻे अम्मा हूंदी हुई, मूंखे प्यार मां मानी खाराईंदी हुई। हाणे ॾिराणी अची वई आहे न, हाणे मां धीअ जे हथ जी वञी हा न रानी? मां पंहिंजे भाउ खे पंहिंजे हथनि सां मानी खाराईंदसि। रानी धीअ जी बाबा। हिनखे वञी तूं मानी खाराए। हाणे ही बसि रानी खाराए वञी मानी खाराए त मां ज़रूरु कमु खाराईंदी तोखे जो खाराईंदी अच्छा तो मानी खाराईंदी भाउ खे पंहिंजे हथनि सां। भला तूं कराए पाकिस्तान में कड़ी तब्दीली मां भी सागवा अबो भी सागवा लगे तो नौकरी दिन तो कमाला अबा अज नौकरी नु मुंह बटे दू छड़ दी हां अबो ये तो पेरा भी मचल है लगे तो मां को खाब कर सर नन्हे बबलू खाब ना हकीकत तब्दीली अच्छी हुई तब्दीली बबलू भेण ही मुझो भाई बबलू मस्तानो आहे इनकी जय
केरु आहे? अरे सब हिते बीठा आहियो छा? बबलू ये असांजी महिमान इहा महिमान आहे? इहा महिमान किथे आहे बाबा? इहा त औरत आहे। बबलू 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 ये मेहमान आए इनके तू रानी समझ। हाँ बाबा, हाणे मुंहिंजे घर में ॿ रानियूं, मुंहिंजे घर में ॿ रानियूं। ये असांजे घर में खुदू तू इनके सुञाणी थो? ये केरा है? ॿुधाए केरा है ये? कद शर्म खां हिते छो झुकायो अथई? ॿुधाए त ये केरा है? जवाब दे चाचे खे। कंध छो हेठि कयो अथई? ॾिस मूंॾे, ॾिस न, ॿुधाए केरु आहियां मां? कहिड़ो रिश्तो आहे तुंहिंजो मूंसां? जवाब दे, चुप छो आहीं? अरे वो तो वही पप्पी की बोल रहे हैं। थाने बात में मुंग पई दिया थे क्या? जो जवाब में तो निकले। ॿुधाए त हुन सां तुंहिंजो कहिड़ो रिश्तो आहे? चाचा, ही कीअं ॿुधाईंदो? मां थी तव्हांखे ॿुधायां। मुंहिंजी ज़िंदगी सां खेॾण वारनि में ही बि शामिल आहे। इहो रिश्तो रहियो आहे हिन जो मूंसां। अरे तो की शर्म हया को होते तुम वो पासी नाम पड़ी कुछ मालूम वाली हालत की और तुमसे बुरी नजर तो होगी ये सगल तुम ताकत होगी तो की शर्म जंग पे काले वही है तुझे के रहता उम्र तक पहन के पढ़ते वही के रहता ही हो जाए हाने तुझी के रहता काले वही तुझी के रहता बाबा मां पसीमा जवानी जे अंदर इहो सभु कुझु करण ते मूंखे मजबूर कयो। हाणे मां पछतायां, ॾाढो मां मजबूर आहियां, पछतायां। ठीक है जेकॾहिं तूं पछताई थो त मुंहिंजो बि फ़ैसिलो कन खोले थो थी छॾे। सभागी उते ई रहंदी, हिन घर में ई रहंदी। तुंहिंजी शादी सभागीअ सां थींदी, इहो मुंहिंजो फ़ैसिलो आहे। तुंहिंजी वाजिद जी शादी गॾु थींदी, ॿुधई? देखो मेरी शादी नहीं बाबा शादी इन घर में बाबा शादी बबलू बाबा हिकिड़ो दफ़ो सभागी खां त पुछी वठो। ये सभागी खुशहाली लगी मुझे कहे फैसले थे राजी आई सभागी बाबा बाबा उनके भी रोवारे छे अतो कुदु किन्नु अतो कुदु किन्नु इस खुदू इस अनाब वक्त हमें सही हम वक्त कौन दी तो सही बाबा इसलो तो कबूल आए ना इनके चवंदा आहिनि सुधरे जेको वॾे ते कयल फ़ैसिले ते कम हेठि करे ठीकु आहे मां अंदरि बाबा सभागी चए त मूंखे ही रिश्तो मंज़ूर आहे। पुट मूं जेको फ़ैसिलो कयो सोचे सम्झी कयो धीअ मूंखे ख़बर आहे मां हिननि ॿिन्ही जा चेहरा पढ़ी वरिता हुया ठीकु आहे मां हाणे आराम थो थिए
सियाल गुलाब छो छो अरे छाचो अरे छा मुसी सा आयो आई नी सभागी नहीं हां हां वो आसान है घर में यहां वरी की आई ताने घर में निभागी लगे निभागी न चल और मुझे सभागी है मुझे शादी की इहो वरी की यार बुधो कोन ते लिखियो मुझे निराड़ कलम की आड़ी बड़े जो फैसला बड़े फैसले को तो कौन सब भागी सा शादी क्या बात नहीं गाला है यो को भलो यार मुझे यार की शादी तो थी थी ना बाबा तो हम भला हरी का मिठाई मिठाई कराएंगे शादी मोहन सो मिठाई मत को 50 दुकान कर खुशी में चाय तो करे चलिए या चाय बनी थी भाभी सब भागी सा शादी चाहिए के रहे जनाब जो साहब कि क्यों कोई तारीफ है मेरा वालिद क्योंकि यार पूछा तुम मुसा घणी मोहब्बत करते हो हाँ या ॿुधाए बि थोड़ी न केतिरी मोहबत कंदो आहियां मतलब ईअं सम्झ त एतिरी मोहबत कंदो आहियां जो पीर तो खाना कंदो मोहबत केतिरी मोहबत हूंदी आहे भला मुझे तेरी मोहब्बत करना है वो कोई लाइक नहीं कंदो आहे सच पुराणा खड़ा चालू करेगा बाबा असल जो हिसाब किताब थी वियो न बाबा हा चाचा हिसाब किताब करे मुझे असल जो हिसाब किताब भी थी वियो ऐं खेर असां राणी जो इम्तिहान बि थी वियो वो थी आई आहे हाणे मां चाहियां थो त तुंहिंजी राणी जी शादी कराए छॾे चाचा मूंखे तो एतिराज़ न आहे राणी बीठी आहे पुछो राणी खे असीं त हिन खे छॾे बाबा मां फिलहाल वाजिद से शादी नहीं करना चाहती वाजिद सां शादी नथी करणु चाहिए आखिर छो बाबा मां मजबूर आया बाबा बाबा मुखे कंहिंजो इंतज़ार आहे मूंखे सां वाइदो कयो आहे मजबूर आहे न कंहिंजो इंतज़ार आहे तोखे कंहिं तोखे मजबूर कयो आहे ॿुधाए दिया कंहिं तोखे मजबूर कयो आहे बाबा पंहिंजे ॻोठ जे वॾेरे जो पुटु नादिर खान मां हुन सां हिकिड़े शर्त तहत शादी जो वाइदो कयो आहे कहिड़ो शर्त आहे वो तो मुझे छूट जो इहो मूंखे फ़ाइदो ॾिनो मुझे पढ़ाइण जो तो मूंखे इहो नतीजो ॾिनो जो अॼु पंहिंजे पीउ खे साम्हूं बीठी त मां वाजिद सां शादी नथी करे सघां तोखे इहा ख़बर न हुई त वाजिद जो मंगेदो आहे नंढे लाइ को वॾी इहा मिठी थियल हुई बाबा बाबा मूंखे ख़बर आहे त वाजिद
वाजिद मुझे मगीदो आहे पर बाबा बाबा मां को पर वो लाए कयो बाबा मां मजबूर थी करे उन सां वाइदो कयो आहे बाबा मां मजबूर हुयसि बाबा केड़ी मजबूरी हुई तो कहती है जो अज इन समाज जे आडो मुझो श्रम में झुकाए चली वो मजबूरी तो बुधाए ना बाबा तव्हां जो कंध कॾहिं बि न झुकी इन करे तो मूं इहो फ़ैसिलो कयो हो बाबा बाबा तव्हांखे ख़बर आहे त जॾहिं तव्हां घर में न हुयो नादिर खान सां घर आयो हुन हिते अची मूंखे लालचूं ॾिनियूं मूंखे धमकियूं ॾिनियूं ऐं मूंखे चई त मूंसां शादी लाइ तयारु थी पर मूं हुनखे चुप जवाबु ॾिनो मां चयो त मां कंहिंजी अमानत आहियां मां वाजिद जी अमानत आहियां मां हुन सां बेइंतहा मोहबत कंदी आहियां वाह वाह जी बेइंतहा मोहबत कंदी आहियां मूंसां इहे नथी थियो त मां वाजिद जे पुठीअ में खंजर आयो आहियां उन जे ख्वाबनि जो क़त्ल कयो आहे मोहबत कंदी आहीं तूं मूंसां छो कई छो कई बस वाजिद तूं मुझे लाइ इहो थो चई तूं मुझे लाइ इहो थो चई तूं त चई पियो त मां तोसां इलाही मोहबत कंदो आहियां हा मुंहिंजी मोहबत खां बि वधीक तूं मूंसां मोहबत कंदो आहीं न हुई राणी जी मोहबत जी पैमाइश वाह वाजिद वाह डेमो आने पढ़ाई सूट खलीस खबर पई थियो माए त नादिर खान को चलो बड़े वासन यम बारे मुक्त में गई 5 लाख में विञाई बाबा ही तूं छा थो चई मूं भेण जे लाइ अथो मां कुॾो न आहे कयो मां त सचड़े सामी जी पोइ लॻाया वाह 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 जो तू चल इंसाफी की पोए लगाई वाह जो तो सचल के पड़े वाले वाह जो तो सामी के पड़े वाले तू केड़ी सचल की सूर भी आई बुधाई ये जो श्रम को झुकाए जरी जवान भाजो श्रम को झुकाए जरी हाले दी मां शाह जी पोए लगाया सचल सामी जी पोए लगाया बाबा साहब जी ॻाल्हि त ॿुधो बाबा बाबा मूं कोन सां इश्क न आहे कयो बाकी क्या कयो थी बाबा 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 ॾिसो जेकर ॿुधणु चाहियो था न त ठीकु आहे जॾहिं हू असांजे घर आयो हो हुन मूंखे धमकाइण जी कोशिशि कई ऐं मूं हुनजी हिकु बि न ॿुधी त हुन असांजे घर में पंहिंजे पाण खे मारण जी कोशिशि कई मूं हुनखे रोकियो वो मरण दी सा ना मरे या तुझी नज़र में हिन घर मां सिर्फ़ नादिर खान जो लाश न निकिरे आ हुन सां गॾु मुंहिंजो पीउ मुंहिंजो भाउ मुंहिंजे सौट ऐं मुंहिंजी इज़त जो जनाज़ो बि निकिरे आ असां छो मरो दो निकिरे असांजो इज़त जो जनाज़ो हां जेकॾहिं ॻोठ जी वॾेरे जे पुट जो लाश असांजे घरां मिलिया त छा वॾेरो असांखे छॾे ॾिया हा कीअं ॿुधायो आहे त हुन पंहिंजो पाण खे पाण मारियो आहे असांजे घर अची केर बि यकीन न करे बाबा ऐं मूं इन करे तव्हांजी ज़िंदगी पंहिंजे घर खे बचाइण जे लाइ हिकिड़ो शर्त रखियो हुन सां ऐं शादी जो वाइदो कयो बाबा इहो आहे मुंहिंजो ये बाहर इन समाज में केड़ो मुंह खड़ी न तुस केड़ो मुंह खड़ी न तुस तबू न्याड़ी ते भरोसो कयो ऐ उन न्याड़ी मुझे भरोसो ही तो रे तो करे केरे चले झगड़ा चूर करे चले बुझो वाह बाबा कुछ भी गलत ना है कयो बाबा मुझे यकीन करो मुझे दो सिर्फ एतिरो आहे त मूं पंहिंजे घर जे लाइ सोचो मूं पंहिंजे पीउ जे लाइ सोचो पंहिंजे भाउ जे लाइ सोचो बाबा
सी वहसन घणो कड़े ऐं कातिल जा हमेशा हेरा लॻियन लऊं लतीफ़ चए फला कया फेरा कोई चिकन चाक तब आह नसलन आम ए न मालूम रीत जिस सेण मटाइण सोन अच्छी उम्र कोट में कंधे सुकान कुली पखिन जी परी माड़ी सी न मटे निहाई खानी सिख मुजा सुपर सड़े सारो दी आह बाप न कर निकरे पर मां वाजिद लाइ वेठी आहियां जंहिंसां मुंहिंजे माण्हुनि मुंहिंजो रिश्तो तय कयो आहे शाह साईं त ईअं बि चयो आहे काते बि लिखनि जीअं लायो लाम अलफ़ असां सॼण थी रहियो आहे आशिक अज़ाज़ील ॿिया मिड़ियो ई सॾिया मंझा सिक सबील लानती लाल जो चनी दांद बिच तनी तुझो आसो ओए भारी सिच अवल दी उन्हन के बस कर नादर खान मां समझी वई आहियां त तूं शाह साई के घर 25 रात थी के पहुतो आहे मां पंहिंजे वाइदे ते क़ाइम आहियां वही वाली शादी की तैयारियों कर मैं तैयार आया रानी मां गलतुस मां मना तो मां गलतुस अफसोस उन सरू बराबर में तुझी इज्जत है आपनो जो ख्याल न कयो हो अरे असी ज़ाहिरी हुस्न ते फिदा थी था वञो रानी तोखे जिस्मानी हुस्न सां गॾु जेको अखलाक आहे दात आहे शऊर आहे उन हिन वाशिय खे हिकु इंसान बणा छॾियो आहे तुंहिंजी मोहबत वो पत्थर खे मेण बणाए छॾियो आहे हा तूं मारणी आई उहा मारणी जेका उमर बादशाह महलन में रही करे कॾहिं पंहिंजा अणभाव सणभा करण बि न सोचो हा उमर बादशाह जे ज़ेवरनि खे सोननि ज़ेवरनि खे उन ग़ुलामीअ जो ज़ंजीर समझो उहा मारणी जंहिंजे मन अंदरि माण्हुनि जे मोहबत जूं महफ़िल पे वस्तु हुई उहा मारी जंहिंखे का बि लालच वो भी दबाए न सकियो तूं कींजर जाई नूरी आहीं जंहिंजी याम तमाचीअ खे अॼु बि तात आहे तूं ससुई आहीं उहा ससुई जंहिंखे वण मथां पंहिंजे कुटुंब जी सुगंध पे आहे तूं सोहणी आहीं जेका पंहिंजे मेहार को सवा ॿिए कंहिंजो मुख ॾिसण सूर पई सम्झे जंहिं शऊर सां जंहिं अकुलमंदीअ सां शाह साईं जो कलाम पढ़ण लाइ चयो इहो शर्त रखियो उन त मुंहिंजे क़ल्ब तां कटे लाइ छॾियो
चुको आहियां। अरे मूंखे हाणे ख़बर पई आहे त मोहब्बत जो असुल मफ़हूम छा हूंदो आहे। इंसानियत जी अज़मत छा हूंदी आहे। तुंहिंजा लख बड़, तुंहिंजा लख एहसान राणी। मूरे अच। राणी हलिया हलिया। पतंग चाही पाण खे, पतंग चाही पाण खे त जी आग उछाड़। बचण घणा बचाया, बचण खे अजी पचाड़। वाक़ुफ़ थी विसार, आग न ॾिजे आम खे। तुंहिंजी मोहब्बत दग हुई, पेचरो हुई। मुंहिंजी मंज़िल अञा काथी, उहा मंज़िल जंहिंमें ख़बर नाहे केर केर। फना कया फ़िराक, फना कया फ़िराक, फना कया फ़िराक, फना कया फ़िराक। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अज जो ही असां जेको ड्रामो हिते पेश कयोसीं, फना कया फ़िराक, इन जो लेखक, इन जो तहरीर कंदड़ आहे सामल गाहो। दीवाने मस्तानी जो किरदार कंदड़ मौजूद आहे हिते अज़ीम सुमरो। आयशा महक जंहिं हिकु चरीअ जो जेको बि तव्हां नालो जो किरदार कयो। सरफराज़ काज़ी असांजी सीनियर आर्टिस्ट आहे राम खैरपुर। रमशा शहजादी, प्रकाश, जुल्फ़कार बुर्दी, शेर दिल गाहो ऐं मां जो ख़ादिम सैयद अकबर अली शाह। हिन ड्रामे जो डायरेक्शन बि मुंहिंजे ज़िम्मे हुयो ऐं असांजी जेका टीम आहे खैरपुर आर्ट्स काउंसिल जी असांजी टीम आहे ऐं तक़रीबन असांजा बि उहिदेदार आहिनि। मां एक्नॉलेज करणु चाहींदुसि ख़ासि करे साईं सरदारी शाह साहिबनि खे जंहिं असांखे ही मौक़ो फ़राहम कयो आहे जो असां हिते वॾनि शहरनि में अची सीनियर आर्टिस्टनि सां गॾु कमु कयूं पिया। असां न त असीं उहे ॾुतड़ियल माण्हू आहियूं जेकी पाण टेंट हणंदा हुआसीं, पाण स्टेज ठाहींदा हुआसीं, चंदो करे असां ड्रामा कंदा हुआसीं, पर इहो सभु कुझु जेकर असांखे मिलियो आहे साईं सरदार शाह ऐं मोहतरम अकबर लगानी सां।
इहा ख़ुशामद न आहे। हीअ असां ॿियो ड्रामो कराची में कयो आहे ऐं असांखे पज़िराई मिली आहे। असीं शुक्रगुज़ार आहियूं कराची आर्ट्स काउंसिल जा बि जिन असांखे मौक़ो ॾिनो ऐं भाउ आहे रोशन शेख साहब इन जूं बि असां ते महिरबानियूं आहिनि जो असांखे मौक़ा इहे फ़राहम कया आहिनि। इंशाअल्लाह आईंदह बि जेकॾहिं असांखे मौक़ो मिलियो त अञा का मुख़्तलिफ़ शइ पेश करण जी कोशिशि कंदासीं। मुंहिंजी ख़्वाहिश आहे त जेकॾहिं अकबर लगारी साहब जन स्टेज ते अचनि असां ते मथे त असांजी हौसला अफ़ज़ाई थींदी। साईं जन जे लाइ तारीफ़ आहे। अकबर लगारी साहब डायरेक्टर के अजरक पाराईंदो। हाणे अकबर लगारी सियाणनि चेहरनि वांदनि ऐं कम वारनि सां गॾु बि कुझु ॻाल्हाईंदो। महिरबानी। शाह साहब जो ड्रामो मूंखे पहिरें ड्रामे खां वधीक बहितर लॻो। परफॉर्मेंस के हवाले से, कहानी के हवाले से, डायरेक्शन के हवाले से, हर हवाले से बेहतर हो। नकाद जी अक्सां कोन थो ॾिसां पर नकाद जी अक्सां ॾिसां त हुन में कुछ अञा भी गुंजाइश है। कुछ कहानी में काटकूट की थोड़ी ज़रूरत है, कुछ ट्रिम करने की ज़रूरत है। किथे सिचुएशन बोलियत वारी हुई उन्हनि खे जेकॾहिं बेहतर कजे तो ही ड्रामो अञा घणनि ड्रामनि खां बेहतर थी सघे। तव्हां सभिनी जी वॾी महिरबानी।